अखियां भइले लाल एकनी द सुते अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ हे अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ अखियां भइले लाल अखियां हो अखियां भइले लाल पर कानून गोल मनिहारी सर के तरफ से आशीर्वाद आइल बा। अखियां भइले लाल अखियां हो अखियां अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ हे अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ हो अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ अखियां भइले लाल अखियां हो अखियां भइले लाल अखियां अखियां भइले लाल अखियां हो राम दुलार सर के तरफ से आशीर्वाद आइल बाने आप एडवोकेट बानी और हमरा लेखपाल साहब के ही डांस पर तो मन करता करेजा निकाल के इनके पॉकेट में डालते हैं। हमनी के तहसीलदार साहब की तरफ से भी आशीर्वाद आई। अखियां भइले लाल अखियां हो अखियां आवा हमारे संगे अखियां भइले लाल अखियां हो अखियां भइले लाल अखियां भइले लाल अखियां हो अखियां भइले लाल अखियां भइले लाल एकनी द अखियां भइले लाल एकनी द सुते धबल मुआ चढ़ते फगुनामा गवाना ले आइला चढ़ते फगुनामा गवाना ले आइला मीठी मीठी बतिया में हमके फसावला सर मीठी मीठी बतिया में हमके फसाओ मीठी मीठी बतिया मीठी मीठी आहे ये सोचे फटेला कपार हो आहे ये सोचे फटेला कपार एकनी द सुत ओय होय होय अखियां भइले लाल एकनी द सुते द ओ अखियां भइले लाल एकनी द सुते बड़ा उजारी दे अखियां भइले लाल एकनी द सुते
अखियां भइले लाल